नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। अयोध्या में रामलला के प्राण प्रतिष्ठा महोत्सव में देश विदेश से आवे वाला श्रद्धालुअन क सुविधा के दृष्टि से काम शुरू हो गईल बाटे। एही क्रम में वाराणसी की तरह अयोध्या में भी टेंट सिटी बनावल जाई, एकर निर्माण भी शुरू हो गईल बाटे। मुख्यमंत्री योगी के निर्देश पर श्री राम जन्मभूमि के पीछे परिक्रमा मार्ग पर ब्रह्मा कुंड गुरुद्वार से सटल नजूल भूमि पर अयोध्या विकास प्राधिकरण द्वारा अनुबंधित एजेंसी प्रवेग प्राइवेट लिमिटेड अहमदाबाद द्वारा टेंट सिटी का निर्माण शुरू कर दिया गई बा। एजेंसी के स्थानिक अभियंता संदीप चौहान द्वारा बतावल गई कि एजा अत्याधुनिक सुविधा युक्त वातानुकूलित डबल बेड के 30 कमरा का निर्माण कल गई। बतावल गई कि प्रयागराज के महाकुंभ क्षेत्र में बसावल गई टेंट सिटी के तर्ज पर ही एक कमरन का स्ट्रक्चर बनावल जाई। एक साथ ही पिए वाला पानी का आरओ प्लांट स्थापित करके आपूर्ति दियल जाई और टॉयलेट के सुविधा खातिर सीवर ट्रीटमेंट प्लांट भी लगावल जाई। एजेंसी के 10 साल के अनुबंधित कल गयल बाटे और ये एजेंसी कमरन का ऑनलाइन बुकिंग और ऑफलाइन बुकिंग भी करी। एजेंसी का ऑफिस भी वही प्लाट पर बनावल जाई। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।